करिए बम चुप चला जल ढारे बाबा सबे के सुन ले चलो नाम कथी रहे बम को सिला गाना एगो सुना देने बम ए बम एगो गाना सुना हम बता गाना सुना हां बारे पर सुन चल हो शिव भैयाला चला चला लेट होता चला हमरा देवार घर जाए के मन करता चला देवर घर मेरे साला देव घर अच्छा चला कोनो घर चले ला है सब के सब अभी घरे में लुकाइल है सब चला हो कहां बारा है भोला भाई अला चला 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 चल मार दे लेट होता चला ए सरीखन भैयाला चला चला मार दे लेट होता ट्रेनवा छूट जाए चल ना अरे आगला साहब चला मार दे लेट होता चला आगला साहब चला मंदिर पर तू हमरा से बोली है ना चला ने घर जाए के बा बोल बम जय शिव जय शिव बोल बम कपार बम चल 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 मर चल रे हाय बड़का बाबू को छोड़ देता रहा अरे हां रे बड़का बाबू इहन हमन शंकर भगवान नाम सॉरी कैमरा ना जी चल चल अरे बड़का भगवान हम सबसे बड़का चलो ए भाई जक्सन चल बा हां चलिए बैठिए चलो बैठे हम आगे बैठे थे भाड़ा का हम ही देम ना बोलो बम बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम आगे लेकर जक्सन ड्राइवर सर हाँ आगे उतरिए हाँ उतरा आगे रहा उतरा बड़ा मुश्किल से पहुंचलो भाई चल रे भाई अब की सपने रह जबो यादे रहबो सपना ही अरे आओ चल ए रुक देखो सुनाई था यात्रीगण कृपया गान दे भाग रे गार मांगत हो भाग पहुंच दो बताओ भाई रे केहू कहीं जाई दे सरकार कैसन नियम बने लगा कि ट्रेन वाला गाड़ मांगी हां रे भाई तो बड़ा बेकार बा हां सब दिन के फसल एक दिन उजड़ जी तक अभी बहुत दूर बा का अरे बोतल पर हाथ धके पहला झिंगुरावा सुन बबुआ जात बानी शिव के नगरिया सुन बबुआ अरे जात बानी शिव के नगरिया सुन बबुआ अरे गाजा रे पी के हम भैली मातवाला सुन बबुआ अरे जात बानी बाबा के नगरिया सुन बबुआ ए बोल बम ए भाई सुन बोल बम बोलने भाई बोलने का कहता बड़ी पैर दर्द कहीं चल ना देख के बैठल जा चलो ना पा दे शामिल देख ले होय देख बावना बम ओरे होय देख बुढ़वा बम बाबा के बुढ़ी मिली छुट्टी अरे बाबा बोलो बैठो बाबा बम बावना बम ए बाबा लगाई बाबा बम हेगा टीवी में देखिला हम
ठीक है ना ठीक है ना टीवी में कतल हाँ। गणेश जी नियर ओकर भाई वाला नहीं ये बवना बम कह रहे हैं ना टीवी में कार्टून में करावली लगाई बाबा बम लगाई एक मारी सो पीएम कॉमेडी नहीं इसके कॉमेडिया में यही ना काम करले हो इसके कमेटी में हां ये काम करले बाना ऊपर करता मुड़िए भाई बड़ बोल बम तो बाबा भाई तू काला शंकर भाई भी जाता नहीं देखा सरवा मजनुआ के औलाद के अरे तोर बाबा भाई लगी रे आए शंकर भाई कहई थई अरे वो पगला गेले सुधार भाई मारा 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 ए भैया तोरा पता नहीं सब भगवान हमर भाईजे लागल एकर बाबूओ भाई लागल है गांव भर के भाई तो हमरो भाई मिजाज बना ली बाबा बम बाबा माल रखले बानी माल तो हमार मोला खोजी बेटा बम बोला मो छैला अरे बाबा से एक को हमारा बेस्ट बा वो का ओखला काची बेस्ट हो अरे ये रिक्वेस्ट कहता रिक्वेस्ट का बम मुंह में दांत गइला जवानों का फिसलता अच्छा बाबा तो हाँ तो बताई रउरा का रिक्वेस्ट बा बेटा बम हाँ बोली ना बाबा बाबा से इहे हमार अर्ज बा कि जैसन पहले जवान रही वैसा ही हमार जवानी आ जाए आ बुढ़िया से हम छुटकारा पा जाए हाँ ताकि हम दोसर शादी कर सके ए बाबा शंकर जी ऐसा आशीर्वाद ना देवेले कि उनका सर पे बैठ के तांडव करी तांडव एक बार गलती से भस्मासुर के आशीर्वाद दे देले रहन भस्मासुर उनका पीछे ही पड़ गइल रहे हाँ तहरा के ये बुढ़ारी में ऐसा आशीर्वाद ना दिहन भूल जा का बम तोहरा का इच्छा बा कि जाता रहा बाबा धाम का कहूं रे भाई का हमारा एगो लड़की से बचपने में प्यार भय रहे आज तक लू हमर हाथ न था भाबा से हम इहे जाके विनती करम कि हमनी के प्यार सफल हो जाऊ हमर जान बन जाओ कोई तरीका है भीख मांगने का पॉइंट वाला बात है अरे एक से का लड़का है सभी लोग अब सोचले अपन आगे के भविष्य के बारे में तो ये माल के फेरा में रहते चलिए बाबा बम मिजाज टन टन हो गया चलिए बोले हर हर महादेव जय बोले बोले हर हर महादेव चलो बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम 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 बोल कमरिया बोल बम बोल ए रुको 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 कौन रुआई के संकट आवत आवाज लागो ताकि कौन बम संकट में का बाहो अरे कुत्ता आवाज के आवाज बा मर्दे केहू बमे रोता अरे तो बमे बा हाँ बम चोर भले बम से पूछो जाओ का भइल हां चल चल तो ए बम काहे रोवत रो का भाई ए बम सबर रखा बम बता का भइल ए बम सबर रखा भइल का बा समझिए बाबा ए रुको ए रुको बम पहले समस्या बुझ के बा बुझा भूख लागल बा का बम का भइल बा बम के सब लागल बा ए पाका हगास लागल है हगास हगास लागल बम बोलो बम का कोई बाप हमरा के आगाज लागल बा न प्याज लागल बा न मुताल लागल बा हमारे को माल जेकरा पे भरोसा कर मजनवी हमन न कॉल जाता कैसे बताई रे दादा अगर माल सिलावा रे दादा खत्म ए बाबा बम बम टाटा गुड बाय गया अरे
चुप चला जल ढारे बाबा सबे के सुने ले चलो नाम कथी रहे बमो को सिला गाना एगो सुना देने बम ए बम एगो गाना सुना हम बता हां बड़े पर सुना मैं आज फ्रेश क के एगो गाना सुना आवतानी ढारे खाती जहलावा हो दहले पर धोखा बाबा मालावा हो बाबा हो विचार करी ना पानी बाबा हा परेशानी में मरतानी हम जवानी में हे बाबा हमर सारा सपना चूर को के चल गइल बा अब रौरे विचार करी भाग बुड़बक बाबा सभे के सुने ले तोहरो सुनी है चल जल धारे चल बाबा हम बनावतानी फेसबुक पर इलावा ए हो भोले बाबा हमर मोर जाए सिलावा ए हो भोले बाबा हमर मोर जाए सिलावा ए रुको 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 बम शाम होता अभी सुइया पहाड़ चढ़े के बा चली बम सबे पार लगाई चल बाबे पार लगाई है हम पार लगाम कि बाबा हर हर महादेव हर हर पते पार्वती के रास्ता बम घबरा तो नहीं लगवा चलो हो बम बोले बम ए बाबा बोले बम ए बम के चढ़ ना खाइयो गान हाथ लगा रहो सो बोल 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 बम बोल बम बोलो कमरिया बोल बम बोल बम पेपर बम संभव पहले बोल बम मजनू का औलाद तोरा रुआटी धइलो कहत कि बाबा सब सुने तो चुपचाप चल मानम थापर नु बगार लाल हो जबो बोल बम ए बम ऐसो ये पहाड़ है बम तनी से है बाबा ओ आवई थी कोई पार लगा बाबा हो बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम जागो बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोलो बम बोलो बम बोल बम काटो बोल बम काटो कहां जी बम बम अब कहाँ